घोटकी वेझो सरहद थाणे जी हद में ॻोठ अब्दुल मजीद महर ते जवाबदारनि जे गिरफ़्तारी लाइ सरहद थाणे जी पुलिस चढ़ाई बाद ॻोठ जे औरतुनि पारां मज़ामत करण ते मुबैना पुलिस तशदुद में 2 औरतूं ज़ख़्मी थी पयूं आहिनि। जॾहिं त ॻोठ ते पुलिस चढ़ाई ऐं औरतुनि ते मुबैना तशदुद करण वारे वाक़े ख़िलाफ़ ॻोठ जे औरतुनि सरहद थाणे जी पुलिस ख़िलाफ़ एहतजाज कयो आहे। इन हवाले सां वधीक तफ़सील मालूम कयूं था घोटकी खां पंहिंजे रिपोर्टर अलहवरायो बुज़दार खां। जी अलहवरायो बुज़दार, इहो ॿुधाइजो त पुलिस ॻोठ ते छो चढ़ाई कई आहे? जी घोटकी वेझो ॻोठ अब्दुल मजीद महर आहे सरहद थाणे जी हद में। उते सरहद थाणे जी पुलिस जा अटाला चढ़ाई करे घरनि खे कहिड़ो चाढ़े छॾियो आहे, जंहिं दौरान मज़ाहमत घर दियाणी मसरत ऐं ज़ीनत उहे ज़ख़्मी थी पयूं आहिनि। जॾहिं त ॻोठ जा जेके मर्द आहिनि उहे पुलिस जे ख़ौफ़ खां लिकी विया आहिनि। पुलिस जो चवणु आहे त गुज़िरियल ॾींहुं ॻोठ अब्दुल मजीद महर में मुबैना तौर ते हिकु ओताक में जुआ खेॾंदड़ जवाबदारनि जी गिरफ़्तारी जे लाइ पुलिस चढ़ाई कई, जंहिं ते जेके जवाबदार आहे उन्हनि मुबैना तौर ते पुलिस ते हमिलो कयो ऐं ड्यूटी अटकाव कयो, जंहिंजो केस पिणु सरहद थाणे ते 16 ॼणनि जे ख़िलाफ़ दाख़िल थियल आहे। उन्हनि जवाबदारनि जी गिरफ़्तारी जे लाइ अॼु ॿीहर पुलिस चढ़ाई कई आहे। जी वॾी महिरबानी अलहवरायो बुज़दार, तव्हांजी तफ़सीलुनि खां आगाह करण लाइ।